मार माता पिता, बंधू आणि भगिनी, मित्रमंडळी, बार गावती आई पामण मंडळी आणि भजनी मंडळीने विनंती। आजेरी कार्य कैलासवासी हमारी याडी मंगलीबाई एनु आजेरो नामदान, सवारेरो अन्नदान हेवाळो छ। करताणी महाराज लोक जमे छ, बार गामेती आई हुई मंडळी। कोनी ख? आणि हमारो बंजारा कवी, सेती मोटो जर कवी विय, तो तुकाराम महाराज पांडुर्ना आणि बाबूलाल महाराज खांबलवाडी यांना विनंती करताणी भजन सुरुवात। मोठे वळखच मधून। सेवालाल भगवान की। बोल लोभीवंत महाराज की। बोलो रे भाई सब संतन की। वीणावाळी माऊली। संरक्षण ह्या जर करावा विचार, तरावे पार भवसिंधू। नासिवंत देह दाना सकळ आयुष्य खातो काळ, सावधान। कोनी खाई? काळेर उडी पडगी, हमार डोकरी याडी चलेगी। पडी, पडी। एक दन हम तम जायवाळ छा। कोनी खाई? आ डोकरी याडी नंबर लागो, सवार आपणो नंबर लागेवाळो छ। तू आती घर जायची की न जायची? भरोसो छेनी। गाडी छे आपण। चली तो शाम तक, नहीं तो दुपेर तक। ये जीवडार भरोसो छेनी। जीवडा दी दनेरो पामणो छ। कना फुट जाय वर केतु आयनी। कताणी एक दन से जायवाळ छा। ये जीवनेर भरोसो छेनी, जीवनेर भरोसो कोनी खाई? ई डोकरी याडी चलेगी। चलेगी। लार कीर्ती मेरगी। हा, शिल्लक। साधु संत के मरावे, परी कीर्ती रूपी उरावे। उरावे। कथाणी याडी बापेर सेती मोटो उपकार छ। याडी बापेती मोटो देवा छेनी जगेमा। ए हर दावा पगे पगे मारा। ए भिया। ए माता पिताती देवा मोटो छेनी जगेमा। पगे पगे मारा। ए माता पिताती देवा मोटो छेनी जगेमा। पगे पगे मारा। ए याडी बापेती मोटो देवा छेनी जगेमा। पगे पगे मारा। काशी जाव, तीरथ जाव, पंढरी जाव। कती जाव। याडी बाप घर नेंतर आपण जर तीर्थेन गे, तो देव पायनी। पायनी, पायनी। साधू संत उचके, जेर घर याडी बाप छ। फटका थोडा पायवाळो भिया। अरे, वो तर तीरथ छ। वनुर चरणेम चारी धाम छ। कती जायेर गरज छेनी। देव पायर नकामे। कदाणी कदी याडी बापेती मोटो देवा छेनी। पगे पगे मारा। ए माता पिताती देवा मोटो छेनी। पगे पगे मारा। ए बाप बडो महादेव, याडी पार्वती। आहा! वा भाई वा। बोला। ए दोई रे कनाती बाणी मुराती। दोन नानक्याती मोटो किदे बेळे दबे। ए बुडी बुडाती देवा मोटो छेनी जगेमा। ए बाप बडो महादेव, याडी पार्वती। दोई रे कनाती बाणी मुराती। बोला, बोला। दोन नानक्याती मोटो किदे बेळे जगेमा। हे याडी बापेती देवा मोटो छेनी जगेमा। आ हमारो डोकरीरो छोरा विजय महाराज, एनु सामुती 51 रुपया सप्रेम भेटा, धन्यवाद। चालू भजन सुरुवात करें केत बाबो। हा। और साथोसाथ हमारो प्रेम भाऊ मेवर्ती राठोड, रेवाळो हुडी, तंटामुक्ती अध्यक्ष, ये सामुती सुद्धा 51 रुपया सप्रेम धन्यवाद। करतानी चालू भजन सुरुवात करण लावचू। कोनी का? चिल्लर करण लाव। चिल्लर करण लाव भजन है सर। कोन मालम छ भजन देऊन लागत। हा, करतानी केर छ? वा, वा। बाप बडो महादेव, याडी पार्वती। जरूर। दोई रे कंती ई बणी मूर्ती। हा। कोनी का? हा, तोन नानक्याती मोटो किदे भेळे जगेमा। हा, हरदाव पगे पगे मा। पगे पगे मा। वा, वा, याडी बाप चले जाव तो जना लारती हाका हरदाव। जना कच। कोनी का? मार याडी री वेती तो। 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 ओन काई कधी पेढा खरातो। खरातो जो। खरातो कोनी का? हा। गुलाबजांबू खरातो। खरातो जो। पण कला, हा, जना खायनी जना खराय। जन खरा रे लोक। जीवतेपणे खादे जना खराय कोनी। एवढी काही घोळ मत घाल। कोनी, कोनी, आतेर लोक आचेच बिचारे। हा, एवढी काही मत घाल। आतू ओळख लिदे आपण। आपण गाडी पंक्चर कोनी का? कारण की याडी बापेती मोठो। माता पिताती देवा मोठो। नावा नाडीरो याडी दूध पाराई। नानक्याती मोठो किदी दुनिया वाचाई। तोन कपडा पेराई रंगे रंगे मा। पागे मा। याडी बापेती मोठो। तारे सारू बेटा खूप भोगी रा दुका। हवा। बोल ना। ए मोठेपणेमा तू दिसरा सुका। बोला, बोला। ए नानक्याती मोठो किदी भेळी जगेमा। ए याडी बापेती मोठो देवा छेनी जगेमा। नानक्याती मोठो किदी याडी। किदी, किदी। शिक्षण शिकाई। हाव। नोकरीन लगाई। नोकरीन लगाई। कसे सारू लगाई याडी बाप? हो, काहीतरी। बुढेपणेमा हमेन सुख मळी जाय करन। कोनी का? वा, वा, वा। बुढेपणेमा सुख मळी सुख मळी जाय करन। हा। पण आपण कलियुगेर छिचारू काही नेम छेनी महाराज। हम हमारे याडी बापेर सेवा कररे कोनी सा। चार वेळी धुरा निंदाळले तो वच वचा। कोनी काई? हा महाराज लोक सा तरी पण हमार काही बरोबर वाते छेनी। डोकरा एकडी छ, डोकरी एकडी छ। कतान झोक जमरो कोनी। कतान के याडी बापेती मोठो देवा छेनी जगेमा। ए माता पिता तारे सारू बेटा देख लिदे शेती वाडी। ए भिया, हवा। ए भारी वेलाती ओ बांधेरा माळी। हा, हा, हा। तोन नानक्याती मोठो किदे भेळे जगेमा। ए याडी बापेती मोठो देवा छेनी जगेमा। हमारो बापू टीव्ही चॅनल वाळो दिनेश भाऊ जाधव हुडीकर, रेवाळो पुसद, एनु सामुती 21 रुपया, 51 रुपया बापू। नंगारा वाळे वजान दिनो छे। धन्यवाद भाऊ। कथा के? ए यारे, यारे सेवा सामी। अरे, अरे सेवा सामी। ए तू जवटायो हमारी हामी। हमारी हामी। ए सुख दुखेमा पडे सकामी। सुख दुखेमा पडे सकामी। ए नाम लेनी मनी हरामी। नाम लेनी मनी हरामी। कोण हमारी रोम रामी। कोण हमारी रोम रामी। तेरी खबर ले जोरा सेवा भाऊ। समाज तारी वाटे। जय सेवालाल, जय गोर बंजारा, जय वसंतराव नाईक।